भैरू राक्षस रे आतंक सूं चारों ओर हाहाकार मच गयो। लोग गांव घर बार छोड़ने जावण लागा। रामदेव जी रे कानां मांय जद गांव वाळां री चीख पुकारां सुणाई पड़ी, तो रामदेव जी तड़प उठ्या। माँ, पापी रो पाप बढ़तो जा रियो है। अबे तो पाप रो अंत करणो ही पड़ेला। प्रणाम गुरुदेव। हैं? अरे बालक, तू अठे? कांई थने पतो कोनी? अरे इण जगह माथे भैरू रो आतंक है। अरे वो जीवता मिनखां ने खा जावे। तू अठे कठे आ गयो? जा, जा, जा बेटा, तू थारे घरे जा। मैं आपरी शरण में आयो हूँ गुरुदेव। चाहे राक्षस आओ, चाहे महाराक्षस, मने कोई परवाह नहीं। हे भगवान, अब इण बालक ने कुण समझावे? अबे तू ही समझा इने। हे भगवान, भैरू आ गयो दिखे। ए, बालक, तू उठे छिप जा। नहीं, हाँ, तू जा, उठे जा, छिप जा। नहीं, तू उठे जा। नहीं, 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 तू कठे छिपाऊं तने, उठे जा। तू। कांई होयो गुरुदेव? नहीं, तू गोदड़ी नीचे छिप जा। चल, चल, जल्दी, जल्दी, जल्दी कर बेटा। जल्दी कर, जल्दी कर बेटा। हाँ, तू उठे छिप जा, सो जा, सो जा बेटा, जल्दी कर। तू चुप, चुप, बिल्कुल चुप। चुप, चुप, चुप। हिल जा मत, हिल जा मत, बिल्कुल। हाँ। हे भगवान, हे भगवान, तू लाज राखजे। हे भगवान। हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। गुरुदेव, गुरुदेव, मने आश्रम में किणी मिनख री सुवास आ रही है। कठे है वो मिनख? अठे तो मैं ही हूँ भैरू। तू हो सके तो मने खाने थारी भूख मिटाय ले। मने लागे है, बठे है मिनख। हे भगवान। नहीं। बा गुदड़ी हिले डुले है। मने लागे है, मिनख बठे छिपियोड़ो है। नहीं, नहीं भैरू, तू उण टाबर ने छोड़ दे भैरू। वो म्हारी सरणे आयोड़ो है भैरू। गुरुदेव, मैं भी तो थारी शरण आयो हूँ। इण टाबर ने खावण ने, हैं, गुरु। भैरू, भैरू नहीं, नहीं भैरू, भैरू रुक जा। भैरू, भैरू, भैरू रुक जा। मैं हाथ जोड़ूं भैरू। तू ही बचा बाबा ने। अरे, अरे, ओ भाई। आ गुदड़ी तो द्रौपदी रे चीर बीचूं बढ़ती जा रही है। कठे ये बालक रामदेव जी तो नहीं है? गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। वो बालक कुण है? भैरू राक्षस, मैं थारो काळ हूँ काळ। तू दुनिया ने दुखी करे, तू धर्म रो नाश करे, थारो अंत मारे हाथों सूं होवेला। रामदेव, म्हारो काळ। रामदेव, तू काळ है तो मैं महाकाळ हूँ। आज म्हारे हाथां सूं थाने कोई नहीं बचा सके। भैरू राक्षस, थारा पापां रो घड़ो भर चुक्यो है। ले दे। प्रणाम गुरुदेव। रामदेव जी। हाँ गुरुदेव। थे इण जग ने भैरू राक्षस रे अत्याचार सूं मुक्ति दिलाई। आप परमवीर हो। मैं तो आपरो शिष्य हूँ गुरुदेव। भैरू राक्षस री मौत अधर्म माथे धर्म री जीत है गुरुदेव। जो कोई निर्दोष मिनखां ने सतावे, मारे जुल्म करे, वो मारो सबसे बड़ो शत्रु है। प्रणाम गुरुदेव, अब मने आज्ञा दो।